आ जाओ जल्दी, लेट होण लाग रहे हैं। लेट तो हमेशा करवावे है। कित जाओ थम? बता दे इसने, कित जावां हां भाई। भाभी, तन्ने शर्म कोनी आवे के? किते बाहर जाण लाग रहे हैं, जांदा आदमी का पर पहली बात तो आगे नहीं आणा चाहिए विधवा ने, और दूसरी बात या टोकणा नहीं चाहिए। बेबे, सारे काम थम करोगे के? और किसी बात करो हो, विधवा लुगाई थारे घर में है, तो एट फेट तो होती रहेगी। बाकी ये बात तो सारी हाण न्यू ही चालती रहे है। मैं न्यू कहूँ थी बेबे, भिवानी जाओ हो के थम? कुआं पड़न जावां हां, चालेगी गेल्यां ए, चाल तेरे मारूं दो धक्के। ये बात तो न्यू ही होती रहे, एट फेट होती रहे। क्यों होती रहे एट फेट? जब तन्ने हम आते दिखां तो इस काला मुंह ने लेके ना किते लुक जाया कर, या घूंघट काढ़ लिया कर। जरूरी के चाकटा सा मुंह म्हारे आगे ल्याके धरणा और पूछणा? बीच में आओगी, दिखावेगी, मैं आगे खड़ी सूं थारे, थारे गैली चालूंगी। ना बेबे, तू मन्ने नू बता, तू आपका धणी तो खागी के मन्ने भी खुद बरगी करेगी के? तेरे सुहाणा ना होती मन्ने देख के। बेबे, नू क्यां तै बोलण लाग रही है, इतने बड़े बड़े बोल ना बोले। सही बोलण लाग रही। बीरबानी अपणा आदमी ने खा के राजी होगी? तू रही, तू खा के राजी सै, तन्ने देख के लागता तो कोनी किते ते तेरा कोई दुख सै। रोज काचे काचे सूट पहरे है, आराम ते जी से लेवे है, के कमी तन्ने? सपोर्ट करण खातर तन्ने माँ रही, वो सब क्या है, माँ करे है तेरे। अरे विधवा लुगाई ना, 6 महीने तो घर तै बाहर ना कोनी पां टेके, अर तै सीधा गेट तै बाहर ती जाके आओ सब। काम होगा तो निकल ही जाओगा। क्यों, काम करण ने तू है इस घर में? हम मर गए, हम आप कर लेंगे काम। मरया बराबर है सां भी तो सारे। ये देख, वो आ गई चौधरण, देख, मेरी माँ भी। लागे है। घणी जुबानी काटो हो। माँ, साची का माँ। नहीं, साची ना कहता तू, तू साची कहता है कोन्या। जिसा लोभ सै ना, उसा दिमाग कोन्या बरतता अपणा। तै क्या है कि साची? के तेरी बहू का है साची? हैं? थारे दम पर ना रख रखी, मेरे दम पर सै। या है तो बात। इस मैं कहने की कोई जिस दम पे थम राखण की बात करो ना, कोई दिन में थारे भी टूट जाएंगे, थम खुद म्हारे टुक्का पड़ोगी, इसने के राखोगी? गोदी ना राखणी या, ना इसने निप्पल प्याणा, अपणा काम अपणे आप हिसाब तै कर ले है या, इके पाछे लागण की जरूरत कोन्या। मैं बैठी हूँ, इतना मैं हूँ ना, इतने या मेरे दम पर संभाली जाएगी, बाद की बाद में देखांगे। पाछे की पाछे कोन्या माँ, इब्बे देखी जागी, जवान सै या, ठीक सै, इसने के कोन चाहिए, क्यां तै इसने घर में राख रही है, क्यों कुटाट बांध रखा है यो घर में? एक बात बताऊं, इसकी जगह अपने आप पे ना धर के देख। क्यों धर के देखूं? इब इसने भी मारेगी के? ना देखे तो कुछ कहने की जरूरत कोन्या। यो तेरा ए जाम्योड़ा होगा। हाँ, तो मेरा जाम्योड़ा है ना, फिर तो मेरे जिसे संस्कार तो कोन्या इसके। माँ, संस्कार तो तेरे ले हैं सारे, ठीक सै। अरे ठीक सै ना। आओ सै बिन काम ने। थारे बरगे। और ये तो उसका गली में होती होना रही सै। छोरा जा रहा है हमरा। ना, म्हारा किमे कोन जा रहा। जा रहा होता ना, तो संभालो है। माँ, संभाल। पाछा ना छुड़ाओ है। हम संभाल रहे हैं सारे सुतन है, तै संभाल कोन देंदी हमने। और तू बावली है, क्यां ने टोक्या करे? गू ने जा, उड़े जाण दे बता। गू तो या है जो तन्ने घर में रख रखी है, जिसमें तो बास आवे है। या है, और या ही रहेगी। होगी, होगी राजी। या तो राजी है। तम कर आओ, के कर खाओगे? और तू बावली है, क्यों टोक्या करे इनने? जा हाँ तो जाण दे, तन्ने किमे चीज चाहिए ना, तू मेरे तै बात कर। मन्ने अपने दम पर राख रखी है, बिरान ना होण द्यूं, चाहे मैं कित्ते तै ल्याऊं, काला पाणी तै चीज ल्याऊं, पर तन्ने चीज मिलेगी। बता के चाहिए? माँ, मेरे पेट में तकलीफ हो रही थी, मैं सोची डॉक्टर के दिखा आऊं। बस चाहे तो पूछे थी, पर मन्ने ना बेरा था ये भरे बैठे अर नू बोलेंगे। डॉक्टर के मैं दिखाऊंगी, आज मेरी पिलसण आ जाएगी, पिलसण ले आऊंगी और तन्ने डॉक्टर के लेकर चलूंगी। आज ना लेकर चलूंगी, तड़के ले चलूंगी, पर लेकर जरूर जाऊंगी। मैं करवा के ल्याऊंगी तेरे चेकअप। और चिंता ना करे, रोणा नहीं है कती भी, समझ गई? मैं कुछ देर अकेला रहना चाहूँ, मेरे दिमाग में वे बात घूमे जावे माँ, मेरे बस की बात कोनी। बस की तो किसे की भी कोन्या, रो तो मैं भी दूंगी तेरे आगे, मेरा के किमे जा ना रहा, पर मैं न्यू ना रोती, मखा रै, जब मैं रो पड़ी ना तो इसने कुण संभालेगा? मन्ने बेरा नहीं इस घर में कौन किसा है, तिगड़मबाजी चाल रही है, पर या घणे दिन ना चालै। झूठ के पां ना होया करते, झूठ थोड़े दिन की होया करे। हो रहा है, ले। सारा घेर का संगवा आया हूँ। अरे जो तूड़ा ल्या दिया है, दोनों कट्टे भर के। कट्टा लिया वर। फिर सांझ ने फेर लेणा पड़े रे, ड्यूटी पे जाते, मैं वार होण लाग रही, मैं जाऊँ। बेटा, तू तो ये तूड़ी तो घाल के धर जाएगा, और भी काम भतेरे सैं मेरे पे, के एकली पे बने है? मन्ने निमटा दिया मोटा मोटा सारा काम, के रह रहा है बे? उस बहू ने क्यों नहीं कहंदा तू आ जाएगी, कितने दिन हो गए उसने गई ने। मैं कहूंगा तो फिर और ढाल कहूंगा माँ, फिर बात दूर तईं जागी। खामखा टल के बैठी है, उड़े को मतलब होया। बेटा, मैं न्यू ना कहूँ तने कि तू रोला दंगा कर दे, मार पिटाई कर दे, गाली गलौज कर दे। उसके भी चोट लाग रही, उसका भाई मर रहा गाबरू जवान। उसके भाई तो रोज मरेंगे, आड़ै हम दुखी हो रे। न्यू नहीं बोल्या करे, भाई किस काम मरया करे, भाई मरे रांड हो लुगाई। तू तो समझे कोनी बात ने, तन तो बड़ा अच्छा, मैं समझता है कोनी, मैं मचा रखे माँ बेटियां ने, वो तो सुना गाल ताई। देख न स्याणा, यो तेरा जामे यो लाग रहा दंगा लड़न में। यो घर का करूँ अक मैं अपनी ड्यूटी ने संभालूं, के करूँ, टल के बैठी उड़ै तो उन्हें लिहाज कोना आंती के। बेटा समझ्या करे, तू समझदार हो रहा सै, बालक कोनी। अरे वो आंट में जा रही सै, को राजी खुशी थोड़ी जा रही सै। वो सारा घर सर पर ठा रख्या तने। या आंट उनकी म्हारे ते लिकड़ै है के, उनके कुणबे में और भतेरी छोरी हैं, बुआ की, मौसी की, उनने बुला लो, हैं? म्हारा ही नाश करना पा रहा है के? अरे बेटा, सगी बाण सै वा, अर जाया आया करे है। जब घंटा दो घंटा चली जा। अरे न्यू थोड़ी होया करे सै, एक मौसर ब्याह में टाल हो जा, अरे मौत में जाना जरूरी हो सै, समझेगा कद? तमने सिर पे बैठा रखी है वा। हमेशा बैठा रखी सिर पे। स्याणा यो काम का मारया करे है भाई, काम मैं कर लिया करूँ, न्यू ना दंगा। हाँ, तू कर ले तो माँ फिर राण भाई, दे। हम आप कर लेंगे काम का, तेरे क्यों आड़े? एक बात बताओ, तम अच्छे लागोगे के? हैं? औलाद के माँ बाप काम करेंगे? अरे और सारा गाम में न्यू कह देंगे, अक उसका भाई मर रहा है, जा रही है, वो आई कोनी है, मैं कर दूंगी फोन। ना तड़के टिकड़े भी पोणे हो हैं, पर डांगरां का भी करणा हो है, घर का भी हो है, के के करके जावां? हमने के काम करे सै, तू है नया नदीदा जाम्या है, काम करना। तो तमने काम में काम करे, नौकरी ना करी। हे भगवान, तम भी इसका छोरा का सामी दंगा लड़न लगे। दंगा लेके उसके दिन तो हो जा, फिर आ जाएगी। और है तने फोन फान कर कर उस तन्नू कह दियो, सांझ तईं आ जाएगी, ना तो बात अच्छी नहीं होगी। ठीक सै, बुला ले तू भाई, तैयार होके तेरी ड्यूटी पे चले जा, काम भाई हम आप पे संभाल जाएंगे। चल, तेरी माँ 4 बजे उठे, तेरे रोटी न, तेरे लत्यां का प्रेस न। और मैं प्रेस तो आपे कर लूंगा। अरे कर राखी सै, पहर के चल्या जा, पाणी घाल रख्या है। ये छोरा भी। अरे छोरा के, आजकल के बालकां के हो रहा, अभी 4 बजे उठ के ना और सारा काम खेत का भी कर दे, घर का भी कर दे, डांगरां का भी कर दे, ये दो काम कर ले सै ना, और ताण में आ जा सैं। करने लग रहे सां, आपां को से ठाली बैठ गए। अर ना अपनी कोई मजदूरी, ना कोई अपनी पिलसण बंधे, ना कोई अपना न्यू झंडा बांधे कि थमने खूब काम कर दिया। मैं तो न्यू कहूँ, जितना देही तै बणै ना, उतना करणा चाहिए। अरे हड़पा चल, इतना तो करणा चाहिए, फिर इस छोरे ने तो भी समझणी चाहिए। दो काम कर लिए तो बता इसका के देही का हाल लागेगी। मैं न्यू कहूँ सूं, बस न्यू ऊपर ऊपर चली जाओ, लिकड़ा नहीं थोड़ा हाथ है। ये दे दी उसने टिप्पण। अरे दे दे टिप्पण, जा उसने भेज। अरे एक काम करिए, एक कप चाय का मेरा भी बना लिए। नहा ले, पाणी गरम सै, उड़े चाय पी लिया। चाय पी के ना नहाऊंगा मैं, जाके खेत में हार रहा हूँ। बैठक तो सारी संगवा दी माँ। संगवा दी? हाँ। चलो ठीक हो गया। रोला सा हो रहा था, जोर जोर तो बोलते सुनो थे। के रोला हो था? तू जाणै कोन्या के दीपक नै, दीपक की बहू नै छोटी छोटी बात ढूंढी जा है। उस बाबत इब के हो था? किते ब्याणी जांते होंगे दोनों लोग लुगाई, तो वो नाना बूझ ली। अर ब्याणी जाओ हो, हल राई का पहाड़ बणा के धर रख्या। बेचारी रोंती गई है भीतर। इन्ने नू कोन बेरा के, अक या लुगाई दुखी है, थमने राजी राजी बोलणा चाहिए। के ठा रख्या है अर के आ रहा है इनके पां तळा दोनों लोग लुगाइयां के? मन्ने कोन्या बेरा इनके पां तळा के आ रहा है, बाकी जो किमे भी आ रहा है ना, अच्छा ना आ रहा। अरे कुछ दया, धर्म, शर्म किमे तो हो, इनका किमे भी कोन्या। उत के जाण्या का। ये उसका अल्ट्रासाउंड करवाणा होगा, पेट में दर्द बतावै थी। मैं बेबे तड़कै पिलसण मिल जाएगी, तड़कै करवा दूंगी। ये पीसे हाथ में होता आज तो ये ले जाते गैल, जब घर में आदमी का दिक्कत हो रही है तो ये दिखाण लायक भी कोन्या के। ये उसकी छाल ही देख कर राजी कोन्या, तू दिखाण की बात करे है, रोला ही हो रहा था। अगले ने कहा, म्हारा आगे ना आवे, घर में रहेगी तो बेबे आगे भी आवेगी। ठीक सै, अर घर में रहेगी ना तो काम भी करेगी, अर घर में रहेगी तो सामान भी चाहिएगा। छोरा मर रहा है, भूखी कोन्या रहण दूं। बस माँ, ये तो हद तै ऊपर जाण लाग रही सारी बात। बेरा ना इनका दिमाग में के चाल रहा है, के ना चाल रहा है, इतना भी नहीं सताना चाहिए किसी ने। यो दिन के बेरा भगवान किस में ल्या दे, इतना ऊपर कह दी ना या बात मने, अक अपनी जगह तू इसने धर के देख ले। बोली, तू तो चाहवै है कि मेरे आला भी मर जा। कौन सी माँ, इनको तो अपने बेटा ने मार के राजी है, इनको तो एक गया, म्हार तै पूछ के देखो, तम तो सही सलामत हो, एक लुगाई ने पूछ के देखो। इसका के बिगड़या है, हैं? माँ, तू चिंता ना करे, अगर थारे धोरै रुपये ना तो मैं उर तै मंगवा दूंगी, थारे जमाई धोरै फोन कर लूंगी, नहीं तो मेरे सासू तै कर रहण दे, बावली बात नहीं करया करते। उन धोरै रुपये मंगवावांगे। तेरा सिर हमेशा ऊंचा होणा चाहिए। कल नै कोई सी बात ना हो, तीन पांच अक रुपया बाबत तन्नै उलाहने सुणने। माँ, रिश्तेदारी दुख तकलीफ में ही देखी जा है, और अगर दुख तकलीफ में गैल ना खड़ी है, तो कौन सी रिश्तेदारी फिर? और मैं तो फिर भी थारी बेटी हूँ माँ, मैं इतने माड़े दिन कोनी आए हैं, अक बेटी के घर का चाहिएगा। हम तो बेटी के घर का पाणी को पीवां ना, तू तो पीसां की बात करै है। दुखी सुखी होकर मैं अपणा आप कर लूंगी, मेरी चिंता ना करै। बस मैं तो तन्नै एक बात कहूँ हूँ, कई दिन होगे, तू भी अपणा घर बार नै संभाल ले। वा बूढ़ी दुखी हो रही होगी, इसे बटेऊ तै रोटी राटी मिलती होंगी, क्योंकि आड़ै है ना सुनीता, तू रही ना बेटी, तो ये तेरी गेल्यां भी फवांगे। और फेर है ना, पाणी सिर के ऊपर तै उतर जाएगा। देख, इब तो आपां माँ बेटी बतलावां हां, कोई तीसरा ना सुणता। मैं न्यू चाहूँ हूँ, अक मेरी बेटी है ना, सही रहवै और कोई आंगली ना ठावै। ठीक सै माँ, अगर तू यही बात कहण लाग रही तो मैं चली जाऊंगी फिर आज। हाँ। ठीक सै, पर तू ध्यान रखिए भाभी का भी। कोई दिक्कत ना है, इब जीऊँ हूँ मैं, इतना तो मन्नै बेरा है अक किस तै किस तरियां बात करणी है। जा, हो ले त्यार। और के, जा, तू क्यों बुराई ले बेटी, हमने तो ये जुकर रखेंगे, न्यू रहणा पड़ेगा। हे भगवान, तन्नै या किसी जिंदगी दी है मेरे पे। ना तो मैं नींद की रही और ना मैं नींद की। मैं उससे बार बार कह्या करती, तू अपणा ध्यान रख, तू गाड़ी आराम तै ध्यान तै चलाया कर, पर उसने मेरी कदे ना मानी। अर इब हमें बिचाळै छोड़ के चला गया। एक बार भी ना सोची के मेरे बारे में कि मेरा के होवेगा, कौन मेरे साथ खड़ा होवेगा, कौन पूछेगा तू ठीक सै कोनी, के लेके आऊं, के ना लेके आऊं तेरे खातर। मैं तो अपणे घरां जाण जोगी भी ना रही, के मुंह लेके जाऊंगी उड़ै, के सोचेंगे वे, क्यूकर रखेंगे मन्नै। अर आड़ै, आड़ै रहणा चाहूँ, तेरी यादां के सहारे जीणा चाहूँ, और मैं जी लूंगी, मन्नै बेरा है, पर घर के साथ तो कोनी देते मेरा। तू ए था जो मेरा साथ दिया करता। तेरे सिवा कोई कोना मेरा इस घर में, कोई कोना मन्नै संभालणिया। क्यों गया तू? हे भगवान, इससे बढ़िया तो मन्नै भी ठा ले। कम से कम ये दिन तो ना देखणे पड़ेंगे। क्यूकर रहूंगी मैं तेरे बिना, क्यूकर जीऊं? भाभी, मैं तो न्यू कहूँ तन्नै, अक तू छोटी है अर वा बड्डी है, our new कह्या करै बड्डी भाण तो माँ समान होया करै, तो तू उसका ध्यान राखिए। अच्छा, और? वो भी उसके सर पै आदमी कोन्या, और तो के, थामे हो सब कुछ ही। थारे सिवाय कौन है? थारा ही सहारा है उसनै। थारा घर है, आओ, इज्जत करवाओ, जाओ, ठीक है? जितनी प्यार तै मैं राखूं हूँ, रहो, क्योंकि बड्डा भाई तो थारा गया, तो बड्डी भाभी की कोई औकात भी कोनी है इस घर में। और उसके साथ मन्नै के करणा है या वा मन्नै कुकर राखणी ना, इतना ज्ञान देण की जरूरत ना है, क्योंकि मेरे में अक्ल है कि मन्नै उसके गेल्या के करणा और के नहीं। करणा तो के करेगी भाभी? अरे एक बात बता, अपणा घर का मैटर है, घर में चाहे दुखी राखोगे, सुखी राखोगे, थामने ही रहणा है। दूसरे तो पड़ोसी मजे लेण के होवै हैं, क्यों तमाशे दिखाण लाग रहे हो? अर वो भी कौन सी थारी दुश्मन है, थारी अपणी है। कल इसका आदमी जीवै था तो थमने या सोना बरगी लागै थी, आज इसका सर तै आदमी चला गया तो थमने या ही दुश्मन दिखाई देने मन्नै तो या पहले भी सोना बरगी ना लागी, ठीक? और बाहर के के कहेंगे, मन्नै इस बात का कोई फर्क ना पड़ता। तो भाभी, इसका भी तो इसका इस घर में रहण का कोई मतलब कोनी। जो थारा थान है, वो तो गया, इब या है, इसका के मतलब सै उरै? थारी माँ धक्के तै इसकी कोली भर रही है। इस घर में ब्याह करके आ रही है, भाज के ना आ रही भाभी। जिसके गेल्या ब्याह करके आई थी, वो कोनी ना उरै। और अपनी माँ बरगी बनण की कोशिश ना करो, बथेरे लाड करूँ मैं थारे। क्यों गत्या तै जाओ हो, क्यों अपनी जात पिटवाओ हो? सुआद आवै अपनी बेइज्जती करवाण में किमे? कोन्या चाहती के झोला लेके दो चार दिन उरै आके रह ल्यो सुख शांति तै। ठीक है भाभी, जुकर थारा जी करे उस तरह रह ल्यो, पर मेरा तो फर्ज बणा था समझाण का। और मन्नै तो थम दोनों ही बराबर हो, वा भी भाभी है और तू भी भाभी है। और वो कह्या करे छोरियां नै तो अपणा मायका प्यारा होया करे, आणा, हमनै आणा क्यों ना? फर्ज निभाण का इतना शौक सै ना, तो पहला फर्ज तेरा यो है कि झोला ठा अर अपणे घर कानी हो ले। मन्ने तेरे इसे फर्जा की जरूरत कोन्या, अर मन्ने के करणा, के ना करणा, वो मैं बखूबी जाणू हूँ। देख, के सुथरी ढाल गेट खोल दिया, जा सकै। वो तेरा बटेऊ पावैगा, अड्डे पै खड़्या बाट देखता, जा, क्यों उसका भी टम्पू लिकड़वावै है। ठीक है भाभी, ध्यान राखियो। हाँ जा, तू चली जाएगी तो ध्यान आपे राख लूंगी। इस बरगी जे दो चार दिन में आ जा, तो मेरा तो उई नै बीपी कोन्या उठै, आई सै मन्ने शिक्षा देण खातर। आण दे आज, बाट में बैठा हूँ मैं, और के मन्ने काम सै। यार, क्या हाथ बैठे? तेरी ए बाट देखण लाग रहा था मैं, और किमे काम कोन्या मन्ने। के बात होगी न्यू? बात भी मेरे तै बूझै है, हैं? पा गया के तन्ने राह? किसी बावली बात करण लाग रहे हो थम, राजी खुशी तो पूछणा दूर की बात। फालतू बकवास मत करे, तेरी अड्डे पे जा तारू है। आड़ै तो मैं न्यू बैठा हूँ, मैं को कहणिया सुणनिया देखणिया कोन्या। तो जो भी कुछ कहणा घर नै चाल के कह लियो ना, कसर तो थमनै आड़ै भी ना छोड़ राखी, जब इसे कोई ना देखता हो। तन्ने छोड़ राखी कसर है, आगे न्यू ले। और मैं कोई राजी खुशी में थोड़ी जा रही थी उड़ै, थमनै न्यू देखणा चाहिए कि मेरा भाई गया है, मैं दुख में पड़ी थी उड़ै, मन्ने कोई शोक कोन्या उड़ै, शोक ना मनाण लाग रही। तो हम भी तो आड़ै दुखी हो रहे थे, सारा कुणबा। तन्ने बेरा कितना काम करणा पड़ा था? अच्छा, एक तो काम में दुखी, अर एक म्हारा घर तै आदमी गया है, कुत्ता बिल्ली कोना था, भाई था मेरा। मन्ने बेरा है तेरा भाई था, पर एक हफ्ता हो लिया तन्ने जाई नै। अरे घंटे दो घंटे खातर चली जा, मैं नाटूं थोड़ी ना था, अक उड़ै बस जा। किसी बावली बात करण लाग रहे हो, थम एक आदमी की तकलीफ ना समझ सकते। मेरा भाई गया है, दुख तकलीफ समझणा चाहिए थमनै तो। अर भाभी उड़ै एकली थी, मेरी माँ है, उननै भी तो संभालणा जरूरी है ना। घर तो हमेशा ही चलाणा हमनै, वो उल्टा थोड़ी ना आ जाएगा इब। तो या तो बात मैं तन्ने समझाणा चाहूँ हूँ, वो उल्टा ना हो तो तू के करे थी? हैं? अरे के कहे, मन्ने समझणा चाहिए, मैं क्यों समझूं? तू म्हारे घर में तै भी किसे माणस नै मारणा चाहवै है के? हैं? अरे मेरा तो पहले ही भाई कोन्या, काका ताऊ आळा नै मारेगी, हैं? थारे तो काके ताऊ आळे भी प्यारे लागे हैं, और मेरा खुद का माँ जाया है, वो भी थमने दुश्मन दिखाई देण लाग रहा। तेरा दुश्मन तो तन्ने हम लागे हैं, हैं? जो उनकी तो नहीं बीतणी मेर। अरे ब्याह हो रहा है तेरा, यो है घर आड़ै तो बसेगा। मन्ने थारे तै या उम्मीद ना थी, अक थम इतनी रैली काढोगे मेरी। रैली तो तन्ने म्हारी काढ राखी है। अर मेरी बात सुण ले कान खोल के, जै इब आड़े तै गई है ना, ये घर तै लिकड़ के उल्टी मत बड़िए, तेरा मेरा तलाक होणा पक्का है, कदे बहम में हो। आवे तू खाली मटकती, शर्म नहीं आती बेईमान जान की, हैं? छुट्टी करके आड़े बैठे तो तड़के बाट देखण लाग रहा हूँ मैं, आ जाण दे। फिर आड़ै बैठे तो उड़ै भी जा सको थे जाके नै। दुख तकलीफ भी पूछ सको थे माँ तै जाके नै। के दुख पूछूं? मरे पाछे सब रोया ए करे, रोण लाग रहे होंगे। जब थारा मरेगा ना कोई, जब बेरा मैं मारूंगा दाड़ा आके, थारा मरा मारो और मार दे। हम तो तन्ने जिंदे जी मार रखे हैं, हम देखे थे। हरामखोर है। बेपरवाह के आदमी इसे होया करे। हम बेपरवाह? जाणो थम। माँ राम राम। सुनीता। हाँ। ए बेटी, तू न्यू चाणचक, फोन फान भी कोनी करया हमने तो, और न्यू कुकर? वो माँ, मेरी माँ ने कह दी थी, घणे दिन हो गए तन्ने भी आए, और तेरी सासू भी एकली दुखी हो रही होगी, तो फिर आ जाइए, कोई तन्ने टाइम लागे जब। बेटी, के राजी खुशी में जा रही थी? हमने भी बेरा है कि भाई का दर्द किसा हो सै, जो बणगी वा तो बणगी, इब तो हमने दुख बांटना पड़ेगा। माँ, या बात तो थम समझो हो, पर थारा बेटा तो ना समझता ना। के बात है? बात के, गली के मैं इतना टांडण लाग रहा था, इसा तो मन्ने कुछ करया भी कोना। कौन सा ब्याह में थोड़ी जा रही थी माँ, किसी का दुख तकलीफ भी बटाना चाहिए। ए बेटी। साला था उसका, दुश्मन थोड़ी था। उस पर काम कोनी बना, काम करना पड़ जाए ना, तन्ने बेरा है उसका सुभाव का। तो कौन सा दो तीन महीने हो गए थे माँ, मुश्किल घड़ी में जाया करे, और मुश्किल घड़ी में काम कर लिया तो के हो गया? कोई बात नहीं। शोक मनाण थोड़ी जा रही थी, भाई था। इब उसने न्यू हो रहा है कि मेरे चाचे ताऊआं के अब छोरे हैं, उनका किमे हो जाएगा, तो वो धरती उलट पुलट कर देगा। और मेरा भाई इस दुनिया भी में ना रहा तो भी माँ इसे इसे बोल बोलण लग रहा था। बस, बस बेटी। उसने एक बार भी न्यू ना पूछा, माँ ठीक थी, तेरी भाभी ठीक थी के? कोई ना, उसने भी धमका दूंगी। मैं पूछूं, मन्ने न्यू बता, घरां ठीक ठाक थे सब? के ज्ञान सै तेरी भाभी का? बस माँ, ये ठीक है, कुछ ठीक कोना, बस सारी हाण रोई जा। मुश्किल हो रहा माँ संभालना, क्यूकर संभाले उसने, खुद समझ में ना आ रहा। और क्यूकर संभालेगी? गोदी आंगली होता तो न्यू देखती कि हाँ, चल इसकी तरफ देख के मैं जी लूंगी। किसका सहारा रहेगी वा इब? बेटी, भगवान का आगे हम के कर सकां हां? कोई मारदा हो तो रोक ल्यां, कोई लड़दा हो तो थाम द्यां, बोझ ले रही हो तो तरवा ल्यां, कोई कर्जा मांगदा हो तो बंडवा ल्यां। इसका आगे तो को मेरा जोर न को तेरा जोर। तू न्यू कर, माड़ा मन ना करे, 5-7 दिन पाछे फेर जा आइए। रोया तै किमे राम ना डरे। ना माँ, दोबारा कित चली जाऊंगी? इब्बे उस आदमी ने मुश्किल तै घर नै बाड़ी हूँ, इब्बे धक्के मारण लाग रहा था। न्यू कही, इब की बार तू चली गई ना तो सीधा तलाक लूंगा। के बढ़ रहा है उसमें? न्यू के तलाक ऊपर धरे बेटी, तन्ने कोई तलाक ना देण दे, हम तेरे गेला हां। तू डरे ना, मैं धमका दूं उसने, इसा सीसन को लाग रहा वो। तो इतना टाडण लाग रहा था माँ, इतना अच्छा थोड़ी ना, उड़ा गली में घर ना आके सौ सुना लेता, मैं सुन लेती, पर इतना थोड़ी ना होया करे माँ। कोई बात नहीं बेटा। भगवान जाने के पानी चाह रहा, के ना रहा, के चाह रहा यो आदमी। रोटी पानी खा ले, चाय बनाऊं के? ना माँ, मैं ही बना लूंगी, ला चाय तो। के बताऊं भाई, छोरा का दिमाग का बेरा लग गया ना। अरे, मैं के सुणन लाग रहा हूँ, यार बैठा तू, वो बहू नै रोले करता लिया सै तू। हाँ, फिर क्या हो गया? फिर क्या हो गया? रे तेरा मैं दिमाग सै के नहीं, नाज खा सै के कोनी, उड़ै गाल में रोले करया करे के? अरे बात के थी, क्यों रोले करे था भाई? बात भी मेरे तै बूझे है बाबू, अपने घरां जाके बैठ गई वा, शर्म तो ना आई होगी, अर गेल्या तू उसकी मेर लेण लाग रहा। अरे तो इसमें मेर आली कौन सी बात हुई, मैं तो हिसाब की बात कहूँ सूं। जा रही थी, तन्ने पहली भी कही थी, अगली का भाई मर रहा था, जिस जा रही थी, कोई ब्याह में कोन जा रही थी, ना कोई शोक में जा रही थी, और ना फालतू में जा रही थी, समझ गया? एक बात बता, ड्यूटी का काम मेरा है, हाँ। काम छूटण लाग रहा, अर या उड़ै जा बैठ गई, अच्छी बात सै? अरे तो जाके बैठ गई, क्या सारी उम्र गई थी? 15 दिन तो सारी जाके आई सै। तेरा बेरा कोनी के हो रहा सै, बहू की सुहाण कती कोनी तने। अच्छा, शर्म भी मन्ने ना आती। वाह बाबू वाह। एक बात बता, मेरी माँ बूढ़ी लुगाई है, बने है काम इसते? कोन बनता ना? अरे तो मजबूरी में सारे काम करने पड़े बेटा। तो मन्ने इस तै न्यू बता दे, के गलत कह दी? अरे गलत चार बात सुनाई होंगी, मारे तो नहीं। अरे मारे, तू मार भी दे, तेरा भरोसा सै। चार बात सुना बेटा, घर ना आके ना आराम तै बैठ के समझा करे सैं, और वो भी झुंझल में नहीं, वो स्याणी न्यू न्यू बात सै। देख माँ बापू बिना नो हमारे उड़ै कोई नहीं था सुननिया उसके अलावा। अरे रहन दे, डोलियां के कानों से। हाँ, के रखे हो है। और लोग तो मजे लेण में सै, अगर अच्छा और ठीक से जूत बात जान का है। लोग मजे जब बदलेंगे, जब लोगों ने सुनी होगी। अरे एक बात बताऊं, बहू का के कसूर सै रे? सीधी जा सै, सीधी आ सै, सारा घर का काम करे सै, फिर भी तन्ने कोन सुहांदी वा। तो के चाहो बाबू, कसूर मेरा है? और किसका सै? मेरा ना है। ना। जै इसकी ये हरकत रही ना, मैं ना तलाक दूंगा, सारी उम्र उड़े रहेगी। दिखे सै के डोगा, दुआ दूंगा पे तलाक है, जब मुंह में भी डोगा ही मार जानो हो, डोगा ही मार जानो हो। हाँ, तो ये कौन सी बात हो, इसने के जुल्म कर दिया? अक बाहर न फेंक के आओ सै, गैर चाले सै, काम कोनी करदी, अक सुणी कोनी। अरे, सारे लक्षण तो सै बहू में। कुछ भी कोन्या। हाँ, कोन्या, तन्ने बेरा कोनी, तेरे दिमाग में के बड़ रहा सै? मेरे दिमाग में कुछ नहीं बड़ रहा, लेकिन उसने थारे दिमाग में किमे न किमे जरूर बाड़ रखा है। बाड़ क्यों रखे सै? ताऊ घर का काम करे सै, ताऊ रोटी दे, टाइम पे चाय दे, हैं, बाबू गरम पानी का, इसी माँ की सेवा करे, मेरी सेवा करे। इसी सेवा करने वाली हो ना, तो एक एक हफ्ता कोनी जा। अरे मजबूरी में फिर मैंने कुछ जाना पड़ जा, इसमें एक हफ्ता कोनी, महीना भी जाना पड़ जा। हाँ, और तू तो 10 महीने खातर भेज दे, मैं हमेशा खातर भेजण लाग रहा, उस चीज ने भी नाटा है। तेरा ऐसे मारूंगा, भेजेगा तू, आज तू चौधरी हो गया घर का। मैं तो तलाक के दे दूंगा जब ये हरकत मैं दे देगा तलाक है, मैं बैठा सूं, जब बहू का देख भी लिया ना, काना ने फोड़ दूंगा। हाँ, तो ठीक है। हाँ, हड्डी बात करेगा, टिंगर को हो रहा के सै, हीरा कोनी, उल्टी उल्टी बात करे सै, बहू में कोई कसूर भी कोनी। पीठ भी फुल आया। अच्छा, हमारी भाभी। भाभी। हाँ, कड़े गाम में झाड़ू मारे। ले, मिठाई ले पहले तो तू। ये क्या खुशी में? वो मेरी नौकरी की बात होगी ना, तो माँ ने कही थी कि मिठाई दियाइए बेटा। अच्छा। धन्यवाद तो ठीक सै भाभी थारा, ना तो थम घर कानी आंदे अर ना ताई आंदी, मेरे लिए माँ उलाने देवे थी कि कदे तो आ जाया करो घर कानी। ओ देवर, थमने तो बेरा ही है जो कहानी बन रही है घर में। थारा भाई के गया बाद में मैं तो घर ते बाहर पाँव भी ना टेकती, अर ना माँ का जी करता जाण में। तो भाभी, वा तो जो बन गई, वा बन गई। अर मन्ने होता कोई भी काम हो ना, रुपया के हो, किम्मे भी काम हो, घबराया ना करो, मेरे तै बता दिया करो, किसा ए काम हो, मैं कर दूंगा थारा। ओ देवर, मन्ने दवाई मंगवानी थी डॉक्टर का, तो ल्या दोगे? हाँ, ल्या दूंगा भाभी, के दवाई ल्याणी तम बता दो मन्ने। पर्ची होगी, पर्ची दे दो। हाँ, पर्ची भी ल्या दूँ, रुपये भी ल्याऊँ। रुपये तो हैं भाभी मेरे पास, पर थम एक काम करो, मैं जाऊँ, मेरे धोरै व्हाट्सएप कर दियो पर्ची ने भी, मैं ल्या ही दूंगा। ठीक सै। हाँ, ठीक सै भाभी। देख, बाहर के तो गया ना नाटते कोनी, हर घर के पूछते कोनी, अक के ल्याणा है अर के ना। यो पाया इसने लाण नै। जमा ए शर्म ना आई इसने। ये काम भी करया करे कोई? अरे मर गए के, म्हारे पै करवा लेती किमे करवाणा था। यो डब्बा क्यां का? दिखा, मिठाई दे के गया है। शर्म तो ना आई होगी ना इसने, गंदी। दूसरा के हाथां मिठाई मंगवा मंगवा खावै, फेर न्यू कह दे, बेबे शर्म ना आती के? गलगच्चे बाण लागे इसने, मैं बताऊंगी। आ जा एक बार, आ तू, तेरी खाट नहीं खड़ी करूं तो मत थोपड़े की। आई रुक, आ, मैं कढ़वाऊंगी इसकी बुहारी। या छोरा देख देख झाड़ू काढ़ै उठ आंगण में। तमन्ना, मुंह काला करवा दिया म्हारा, थुकवा दिया। शर्म तो कोनी आई होगी, हैं? के बोल रहे बेबे? के बोले, सही बोलूं हूँ। ये उल्टी न्यू ही ना पड़ती। जेठ मरया जब तो तेरा कुछ भी ना था, इब के हो गया एकदम तै? इब कड़ै तै आ गया बालक? बेबे, कौन कहवै है मेरे बालक है? उल्टी तो ऊं भी आ जा री बीमारी में, अर थमने तो बेरा है मेरी तबीयत खराब रहवै है। ज्यां तै आगी उल्टी। ये उल्टी न्यू ना पड़ती। थोड़ी देर पहले वो मिठाई का डब्बा आया था, वो न्यू ही ना आया। तन्नै आग बाण लागी, अर आग न्यू ना बावै, जित बावै कदी दूर किमी हो। ठीक सा। के करण लाग रही है बेबे? के है उरे? किसका है? किसा का कुछ भी कोनी। जो वो मिठाई दे के गया था उसका के? बताऊं इब जाके तेरा देवर नै तू के कारनामे करे। तो शर्म कर ले, क्यों करेक्टर पे उंगली ठाण लाग रही है वो? तेरा तो करेक्टर उसे दिन खराब हो गया था जिस दिन तू अपना धणी नै खाए बैठी थी उरे। ठीक सै। और मैंने पहले कही थी माँ तो तू थुकवाओगी, वो थुकवा दिया। मैं तन्नै बार बार यही बात कहूँ हूँ हाथ जोड़ के, उल्टे सीधे इल्जाम ना लगा बेबे। आदमी गया है, मेरा गया है, सब किमे मेरा बर्बाद होया है। मन्नै बेरा है मैं क्यूकर दिन काटण लाग रही हूँ। थमनै किसी नै भी एहसास कोनी इस चीज का। जब साथ ना दे सको तो कम से कम दुख तो मत देओ। हाथां नै ना तोड़ दूंगी, बता दी है। इतनी तन्नै शर्म होती ना तो इस घर तै चली जाती, चली क्यों ना जाती तू? क्यों चली जाऊं? के है उरे? जब माँ कै किमे दिक्कत कोनी, जब थारै क्यों दिक्कत है? पहले माँ की घेटी में गूठा दे दूं, फिर चली जाएगी। उसे की मारी रहंदी होगी ना, मन्नै बेरा है। माँ का तो बहाना वो आया था ना एक धोली बुरशट आला, तू उसकी मारी रहवै हो रहा है। मैं सही कहूँ हूँ, और यो पाप भी है ना उसे का है। कै तो यो नहीं आओगा धरती पर, नहीं तो तू भी नहीं रहेगी, बता दी। जे तेरी बात सच्ची है, अब मैं प्रेग्नेंट हूँ, तो मेरे पति की आखिरी निशानी। तेरा पति की कोनी, इस गली में हांडणिया सी है, पति का नाम लेवे बेशरम। पति मरया जित तो कुछ ना था, इब। तू कर ले तन्नै जितने अत्याचार करने हैं, तू के सोचे है तेरी ज्यों मैं भी बर्ताव करूंगी ना। एक दिन भगवान थारी आंख जरूर खोलेगा। और सबके कर्म तेरे जितने बेकार ना होंदे, ठीक सै? फुट्टे कर्मां आली, काला मुंह करवा के बैठ गई उरे। हे भगवान, जो ये कहण लाग रहे हैं, वा बात सच कर दिए। मैं प्रेग्नेंट हूँ, मन्नै जीण की उम्मीद तो मिलेगी, एक आस तो दिखेगी जिसके सहारे मैं जी सकूं। ये बत्ती में के हो था? खामखा टप तोड़्या मन्नै तो। अरे भाई। के माँ? एक बात करनी थी रे तेरी गेल्या। दो कर ले बात तो, कोई दिक्कत कोन्या। बात वाली दिक्कत थोड़ी आवे है। तो बात मानेगा तो ये तो बात बनेगी, न्यू बात करया तो फायदा के है? माँ, मानण वाली बात मानी जा करे, बेतुकी बात थोड़ी मानी जा करे। ये तू न्यू बता दीपक, तन्ने तो बेटा मैं कह सकूँ हूँ, उस बिराणी जाई ने तो मैं के कहूँ? और तेरे ऊपर इब कोई जिम्मेवारी ना गेरी थी हमने, और तेरा बाप होता ना तो इब भी ना गेरूँ। पर इब तू समझदार है, सुलझ्या होड़ा है, बालक बच्चे आला हो रहा है, थोड़ा दिमाग अपना लगा। माँ, दिमाग लगा लिया, दौड़ा दौड़ा के दिमाग लगाया सै, पर है ना, दिमाग यो ही चल्या कि या घर तै जा पाछै भाभी, फिर पार पड़ सकै है। माँ! या घर तै जाए पाछै, या घर तै जाए पाछै। अरे तू समझता क्यों ना? हैं? क्यां तै चली जागी या घर तै? माँ। अगली नहीं जाणा चाहती भाई, इसके ऊपर बात सै। या तो कोनी जाणा चाहती, पर हम भेजणा चाहवां हां ना, ठीक सै, किते और किते जा, हमनै कोई मतलब कोनी इस आपके घर ना जा, किते। क्या तो मतलब कोनी है? के मतलब सै? तेरे भाई की ब्याहता है या, ठीक सै। अर इब सै ना, इस वक्त है, इसका जी करेगा ना तो या आड़े तै जागी, अर ना जी करेगा ना तो या पूरी जिंदगी इस घर में काट सकै है, और हम कुछ नहीं कह सकते, ठीक सै। तो माँ, हम भी कोनी राख सकते इन्नै, ठीक सै उरै। अर तू राखेगी ना तो राख, ना तो हम घर तै लिकड़ जावांगे। और तम घर तै क्यों चले जाओगे? घर तै जाणा कोई समाधान थोड़ी ना है। अरे इंसान है वा भी, जी है उसका भी। माँ। Our new कह्या करैं, किसे की जी की आत्मा इतनी भी ना सताओ, अक वा बददुआ देण पर मजबूर हो जा। वा दिखै है ना तो म्हारै अपसगुन हो है, ठीक सै। मुंह का आगै आके खड़ी हो जा, मुंह का आगै सीधे, अर कदे कमरा का आगै खड़ी रह, कदे कि मैं माँ, अच्छा। बस रहण दे माँ, क्योंकि सारी कुहावै म्हारै पै। मैं सारी कुहाणा भी ना चाहती, मैं सिर्फ इतना ही कहणा चाहूँ हूँ, अब थोड़ा सा समझ, थोड़ा सा अपणा दिमाग बरत, किसे के सिखाए में ना चालै। माँ, हमने तो बरत लिया दिमाग, ठीक है, तू तेरा दिमाग लगा ले, तेरा बेटा चाहिए कि कोनी चाहिए। तो हमेशा उल्टी बात करण लाग रही है। सोच के तो तन्नै न्यू बोली थी रे, मखा ले माँ नै किते किते तू समझेगा, माँ कन्नै बोलेगा, पर भाई तू तो कसूती तरियां चांड राख्या है, तेरे कान कसूते भर राखे हैं ठोक ठोक के, अर कानां का कच्चा तू सै, आज तै कोन्या, शुरू तै ए है। अर उस छोरे नै तू के रोवै है, तू तो देख के भी राजी ना था, ना कदे पहल्यां अर ना इब। मैं जाणती कोन्या तेरी औकात नै, कितनी को औकात सै तेरी। तमन्ना है? हाँ माँ। प्रसाद ले लिया तन्नै? आए, ना माँ, मेरा जी ना करता। ए बेटी, प्रसाद नै नहीं नाट्या करते, जी ना करता, थोड़ा बहुत घाल के खा ले, धर्म होगा। माँ। हाँ? मैं न्यू कहती डॉक्टर कै दिखा ल्याओ ना मन्नै। हाँ, सच्ची। दवाइयां तै तो आराम भी ना मिल रहा, और जी भी चलावो करै सारी हाण। और मन्नै न्यू लागै पेट में किमे न किमे गड़बड़ है। हाँ, दिखा के ल्याऊंगी बेटी, पर मैं न्यू पूछूं हूँ, पथरी पथरी का डर तो नहीं है? उसमें न्यू होया, अगर उल्टी आण का जी हो जाएगा और किमे खाया पीण नै जी ना करै, तो जब वो हो तो फिर तो अल्ट्रासाउंड करवाणा पड़ेगा। बेरा कोनी माँ, के है अर के ना। हमनै जो सही लागै वो करवा लो। आज जरूर दिखा के ल्याऊंगी। अरे है ना, बस थोड़ी हाण में चालांगे। के बात होगी माँ, बुखार बुखूर है के? देही भी दुखै है मेरी। तमन्ना। हाँ। तेरे क्यां का दर्द कोन्या? सै माँ दर्द। तेरे बालक सै पेट में। सच में माँ? हाँ, मन्नै तो चोखा तेरा हाथ पकड़ लिया। मन्नै इसका ज्ञान है, नस का, मन्नै कईयां की देखी है। डॉक्टर कै जाण की कोई बात नहीं। क्या होगा? के खुशखबरी की बात है? प्रेग्नेंट है तमन्ना? हाँ। हाँ। किसकी? किसकी? हाँ, किसके बालक की? तो तू क्या तेरे दिमाग में फर्क सै के? सुणे के? बकवास करण की जरूरत ना है माँ। एक छोरा रोज आवै है, मैं इसनै रोज देखूं हूँ। के देखा है भाभी? हैं? रोज आवे। के चाहवै है, बदनामी करेगी म्हारी? देवर, इसी किमे बात कोनी, रोज कोई कोनी आंदा, एक दिन आया था बस। मन्नै कोनी, आंख्यां देखी बोलूं माँ, झूठ नहीं बात। माँ, अपणा सोमड़ आया था, मिठाइयां का डब्बा लेके गया। अपणा सोमड़ कद तै हो गया वो? अपणा घर में है तो अपणा ही हो गया ना। दूसरे का सै। क्यां में दूसरे का है? कुणबा का सै। हाँ, फिर कुणब्यां में चाचे ताऊआं में भाई फिर ये देवर कोना घर में, इन पै ना मंगवा सकती है, के मंगवाणा के नहीं। तू बोल कर राजी कोना, तुम के ल्या के बस कर दे माँ, अपणे पेट के जाए नै दुख रहा, अर बाहर के थमनै प्यारे क्यों? मेरे पेट का जाया, मेरे पेट के जाए नै कदे फर्ज निभा दिया की कोई। माँ, हमने सारे फर्ज निभाए सैं। और जितनी बड़ी बड़ी तू बात करै है ना, फलाणा आवै, धिकड़ा आवै, मिकड़ा आवै, मन्नै भरोसा है। क्यों सफाई दे है? कोनी देणी सफाई, मन्नै भरोसा है अक यो बालक मेरे छोरे का है। फिर ये तो ना मानते ना। ना मानण दे नै, ये तो घणी चीज ना मानते, इनकी के है? आज ना मरा था वो, कै महीने हो गए उसनै मरा नै। इब कड़ै तै आ गया यो बालक एकदम तै? होणा था तो जिद्दे हो लिया रे, इब क्यों कोनी? पता, ये चेक करवावांगे कितने दिन का है, महीने का है, अपणा आप बेरा लाग जाएगा। ओहो, मरा तो 6 महीने होण रे, बालक महीने का, वाह, जमा शर्म ना आई। तू उसमें कती डूबी पड़ी है। हाथ ना लगावे। हाथ? माँ, मैं इसकी घेटी तारूंगी, हमने रहना उरे। या तो चली जागी काल नै काला मुंह करवा के। अच्छा। हाँ। थोड़ा अपने दिमाग ने सोचने वाली बात तो है यार। जब 6 महीने हो गए मरा न, तो बालक कोनी हो सके। माँ, क्यों झूठी उम्मीद जगाओ? मन्ने बेरा है। 6 महीना का बाद किसका बालक? ए! चल ले। तेरे कीड़े हैं दिमाग में? हैं? कीड़े? मारेगी के इसने? मारूंगी इसने। यो घर म्हारा है, जिसके खातर या है ना, वो कोनी इस घर में। बेइज्जती हो रही है माँ, तेरी बेइज्जती। एक बात और बता दूं, जिसका यो कलंक ले रही है पेट में, उसका घरां जा, कि ना कि म्हारे घरां रह। क्यां तै कोना मानती यो, या खुद कहण लाग रही के किसका बालक सै। या कुछ ना कहती, तम जबरदस्ती गाम कहेगा, गाम राम कहेगा, घर तै बाहर लिकड़ना बंद कर देगा थारा। जब मुंह लगा के खड़े होके ना छोरे किलकी मारेंगे ना, मजाक बनावेंगे इसका, इसकी इज्जत तारेंगे, जिब क्या करेगी? मजाक तम अपनी इज्जत का अपने आप बनवा रही हो, कोई किम्मे कोनी कहवै। मेरा बेटा मरया है ना, तो उसका अंश है इस धोरै, मन्नै भरोसा है। तम ना हो ना हो, मेरा कोई फर्क ना पड़ता। तम कितनी ए कह लो, या किते कोन जावे। लुगाई कद्दे भी ना संभाल सकती, आई बात समझ में? लुगाई नै हमेशा ना आदमी की जरूरत पड़े है ढाल बनाण खातर। और तू के कह है? 6 महीने? अरे 3 महीने हो गए इसने न्यू करती नै, मेरे पेट में दर्द है, मेरे पेट में दर्द है। तुमने कदे इसकी सुनाई करी है? माँ, सुनाई कर ली हमने। ये जोड़े हाथ, इसने उरे तै ताड़ दे। खड़ी हो। सीधी बात है। बात सुनो, जै या इस घर तै जागी ना, फिर घर तै तेरी माँ भी जागी। जा, दही बरगा रास्ता पड़्या, खड़ी हो। चाहती आज जा, हमने कोई मतलब कोनी तेरे तै भी, ना इसते। तो ये बवंडर रचण की क्या जरूरत थी? राजी राजी कह दो है। अब तुम दोनों आड़े तै चले जाओ, इस घर में बर्दाश्त नहीं होती। कह दी, खा लिया ना बस थोड़ा का प्रसाद, गेट आउट। चलो। खड़ी होए। खड़ी होए। जाण लाग रही है। धक्के मारने की जरूरत कोन्या, आराम तै जाण लाग रही है। ठीक है। लिकड़ ले और तो सीधी बात सै। डूब के मर जा। आगे तो आवेगी। अरे जा ना, आई बड़ी बददुआ देने वाली, देखी ना सती सावित्री। माँ, के बन गई अपनी गैल? तू क्यों मेरी गैल अपनी जिंदगी बर्बाद करे है? क्यों बुढ़ापे में धक्के खावेगी? तेरे धक्के ना मारेंगे ये, जब भी मेरे धक्के मारेंगे, इन तू तो नहीं, इन मैं भी ना सुहारी। अरे माँ, जब पेट में दर्द रहे है तो बालक था तो और नहीं था, तुझे किम्मे हो गया होगा तो। मेरी तो एक उम्मीद जागी थी। भगवान पर भरोसा करया करे ना तू, सै ना? भगवान ने तेरे ती उम्मीद जगाई है ना, बस तो वो किमें गलत ना होने दे। और अच्छे आदमी की गेल ना हमेशा अच्छा होया करे। हाँ, थोड़ा सा टेम तो लिया करे भगवान, उसकी परीक्षा चालू रखे है ना। भूंडा की परीक्षा कोन लिया करे, उसने वही भगत अच्छे लागे हैं। माँ, इब कित जावांगे अब, कित? जावांगे ना, सुनीता के चलांगे, फिर और कोई रास्ता देख लेंगे। फिलहाल तो जाकर उड़े बैठांगे बस। तू कदी माड़ा मन ना कर। देख लिया के माणस मरया पाछे लुगाई की कितनी इज्जत घट जा सै। और एक बात बता, और या के सोची उनने? बता, मरे न कै दिन होए थे छोरे ने, और घर तै काढ दी। तो कोई मतलब थोड़ी ना घर तै काढण का। अरे, अरे मतलब क्यों ना, वा बहुत ले जवान सै, और किते ठिकाना कर लेगी। अरे उनकी माँ थी, वा सब किमें उनने सूप राख्या था, वा ही काढ दी घर तै। अरे माँ की तो सेवा करनी चाहिए, और वा उसमें तो दुख पड़ रहा था बेचारी में, उसका भी सहारा बनना चाहिए था। अरे इसे निर्दयी भी होया करें के कोई? घोर कलयुग आ गया बाबू, देख ले, बिरान माटी हो जा माणस के मरते हैं। सही कहा करे, जिसके मर जा बादशाह, रुलदे फिरे वजीर। विधवा उसकी माँ, विधवा वा, बता दो पैर ठोड़ कोनी। राज तो राजा ही गेल हो सै। ये कौन ओटेगा दोनों माँ बेटी नै, बता? ओटेगा के, मन्ने तो या फिक्र हो रही, बेचारी जांगी कड़े और रहेंगी कड़े। राम सिरे है ना, तो नीरे भी है। जब आस करके आई है ना सासू बहू, तो म्हारा फर्ज बना है इब दुख में उनका साथ देने का। अरे बेटा, तू भी अपना दिमाग ना बदल ले। उस बहू ना उसकी माँ के होंदे कलेश ना करिए, नहीं न्यू सोचेगी अक यो म्हारी छोरी ने कलेश करे है तो हमने कड़े दो पैर जगह है। ठीक सै माँ, मैं कित्ते कलेश कोन्या करता, तू चिंता ना करे। मन्ने भी बेरा है अक अपने दर पे कोई आदमी आवे तो बड़ी उम्मीद लेके आवे है, बड़ी आस लेके आवे है, और उसकी उम्मीदां ने तोड़्या नहीं करते। ये भी यो मौका सै म्हारा इनका साथ देने का। रिश्तेदारी क्यां खातर होया करे? न्यू कहा करे हुक्का अर रिश्तेदारी एक सांस गेल्या चाले ना, वाही मानी। हाँ। नहीं तो दुनिया दुनिया के ब्याह सै। वा तो बात ठीक सै स्याणी तेरी, फेर न्यू कह्या करै सै, दूसरे के घर में के पैर पड़्या करै सै। दूसरे का क्यों मानो दूसरे का? आगली मान लेंगे आप ही तो, चलो राख लेंगे, लेकिन और दुनिया ताने मारेगी, अक है ना, आ के पड़ी सांट है। बाबू, इतने दिन कोई ना छोड़े अर ना को राखे। महीने दो महीने में अपने आप को राह घाट लिकड़ जागा, हैं? क्यां नै अपने मुंह तै कहो तम? पर हम ही क्यां नै कहां थे, दुनिया डटेगी ना, जितने मुंह उतनी बात है। ऐसे भी बोल सको। और सोचनी तो उनने चाहिए ना, बेटे बहू ने, अरे के करण लाग रे सैं, उनकी सेवा करनी चाहिए। अरे बूढ़ा बूढ़ी तो भगवान हो सैं। मैं तो न्यू कहूँ, मानना तो। भगवान का थप्पड़ इसा पड़े, उनकी आँख खुल जाए चम देसी। पर आजकल भगवान भी गंदा बेईमान का ही सै। माँ देख, इब तो घर बतलाओ को, बाहर की तो बात सै नहीं। मैं न्यू कह रहा हूँ, इसा व्यवहार राख ले इनके गेल्या, अक इननै न्यू हो, अक हाँ बे रिश्तेदारी म्हारी इतनी बढ़िया लिकड़ी, अक बेअंत। मन बेटा, मैं तेरा बाबू तो चुप रह जा। हाँ बेटा, तेरा डर सै। मेरे छो उठे पाछे देख, मैं कोशिश तो करूंगा कि मैं ना लिकड़ै मेरे मुंह तै, पर कोशिश नहीं, तू बोलने नहीं का, चुप रहिए भाई, तेरा छो उठ जाए तो तू अपना बाहर लिकड़ जाइए बेटा, हाथ जोड़ा। माँ, या के आई भाई ने अर भाभी ने? थम घर तै धक्के मार के काढ दिए, क्यों थारा घर कोन्या था के? इतना थोड़ी न करया करें आदमी, अक कती ए गिर जा। गिरे रहे बेबे, जे इतनी शर्म होती तो सारी ना बात होती, काढे ना है। उनने तो सोच रखी है, अक तमने है ना, गाम में कती जो घटिया हो है ना, उसा बनना है। गाम थूकै कोन्या गा, पर अगले का शर्म तो कोन्या, उनकी सेहत पर कोई असर कोन्या होता इन बातां का। बस कर माँ, तू क्यों अपना जी दुखी करण लाग रही है इन सब चीजां ने याद करके? माँ, मैं थारी बेटी हूँ, और वो कहा करो कि बेटी में अर बेटा में कोई फर्क नहीं होना चाहिए। मैं भी तो उसे घर में पैदा हो रही हूँ, तो मेरा भी फर्ज बना है ना माँ। जिब बता आगी बेटी पां ठा कै नै, ना तो इब न्यू बता दे, अक घर तै काढे पाछे ठिकाणा के है? मामी तेरे ना, इसका पीहर ना, कित जावां, उन्हें एक बार भी न्यू ना सोची, अक तम के करण लाग रहे हो। सिर्फ जमीन जायदाद सबके मोह की, इंसान की कोई कीमत ना होती। तू न्यू बता दे, मैं इस हाल में इसने क्यूकर छोड़ दूं? बालक है पेट में। इतनी बड़ी बात हो रही है और उनने न्यू काढ दी घर तै। तो वही तो। कही के है। जमीन तो चाहिए थी। अरे एक बार न्यू तो देख लेते, इसका घर परिवार कोना, आदमी कोना, कुछ भी कोना, तो तमने तो सहारा बनना चाहिए था। और मैं इतनी समझा के आई थी, पर वा बात, समझाने का फायदा के माँ? उनने तो न्यू भी कही है, यो बालक थारा भाई का कोनी। पर बेटी, मन्ने बेरा है। अर इब तेरे धोरै न्यू आए हां, अक दो चार महीने में यो बालक हो जाएगा। अर बेटी, हम फेर किते और चले जावांगे। माँ, क्यों चले जाओगे और किते? यो भी तो थारा ही घर है ना, तो थम आड़ै रहियो, किते जाने की जरूरत ना है थमने। ना बेबे, अड़ै इतने दिन हम ना रहां। अर फिर माँ, मैं पढ़ी लिखी भी तो हूँ, कोई नौकरी देख लूंगी, माँ बालक ने संभाल लेगी बाद में। तो भाभी, वो बाद की बात है ना, फिलहाल तो थमने आड़ै रहना है ना, और इसका ध्यान रखना ही मेरा फर्ज है, मैं अपना आप ध्यान रख लूंगी। तन्ने चिंता करने की कोई जरूरत ना है, आराम तै रोटी खा और मौज ले। चिंता तो कोना, चिंता ना है, जब तो आड़ै आगी, बस इसकी संभाल हो जा। उड़ै तो आंसू आंसू थे बेचारी नै, और किम्मे कोनी। वो तो उनके लक्षण ही बताण लाग रहे थे माँ, सुख शांति कित रहण देते घर में। बस उनका तो आग लाग रही है धन की, हाय धन, हाय धन, बेरा ना के खा के मरेंगे, इब रह लेंगे उस ढूंढ में एकली दोनों। बहू तो सुनी थी सुनीता, खराब हो जाया करे, पर बेटा भी खराब हो जाया करे, या तो मैंने देखी है पहली बार। इतना नहीं करना चाहिए। बहू के पीछे बेटे होया करे, बेटे के पीछे बहू होया करे माँ। बहू आए पाछे कोई बेटा ना होता, बेटा जब तक होवे जब यो लाल लुगड़ा ना आवे। और सब एक जिसी ना होती। हम भी किसी का घर बसा रहे, हम भी आ रहे हैं, पर हम तो ना करते। या भी आ रही है, उसे घर में थी या भी। इसने तो कदे ना भेदभाव करया, इसने तो कदे ना कही। आज तक तू तड़ाक में भी बात ना करती है मेरे तै। और वा महारानी, इसे बोल बोले है, सुने जा ना धरे जा ना। जा एक घूंट चा बना दे, तड़के की न्यू की न्यू है। चा क्यों, मैं रोटी बनाऊँ, हाँ। पहले चा बना के लाऊँ। मैं बनवा दूँ। मैं घलवा दूंगी हाथ। चौधरण, आपने बहुत मदद करी, मेरे माड़े टेम पर बहुत साथ दी है। मैं तन्ने कहूँ, तेरे खाई तो बार बार बसी हो, जो म्हारा दोनों सासू बहुआं का मान राख्या। मैं तो जाण नै तो जब हुई थी, जिब बालक हो लिया था। फिर सुनीता ने जबरदस्ती कर दी। अब कोई ना माई, बालक ने माड़ा हो लेण दे ऊपर ने। मैं तो हाँ कहूँ, इब भी थमने जाण की मन में कर ली ना, किते न किते म्हारे तै कोई गलती हुई होगी, जब थम आड़े तै जाओ हो ना, हमारा कोई इरादा कोनी। हम तो न्यू चाहवां हां कि एक परिवार बन के रहवां, और रिश्तेदारी किस काम की होया करे? वाए लुगाई हूँ मैं, जो अपनी बेटी ने न्यू कहा करती, अक बेटी, बेटी के घर का पाणी भी ना पीऊँ। अर आज भगवान ने इसे मोहताज बना दिए, अक तेरे बारणा आए अर तेरे घर का अन्न भी खाया अर नूण भी खाया। फिर के बात होगी? तेरी बेटी का घर है तो थारा है। अपने ऊपर न्यू ना सोचो अक हम उदास होके जावां हां। मेरी बहू भी न्यू चाहवै है अक मैं काम करके ना अर अपनी सासू ने अपनी गेल्या राखूं। मैं तो न्यू कहूँ, भगवान बेटी देवै तै अर बहू देवै तै बस इस बरगी देवै। अर मन्ने माँ देवै तो तेरे बरगी देवै। ना तो और बालक दूसरा भी ब्याह करवा सके था, सिर्फ इन्हें न्यू बेरा है कि मेरा दूसरा बेटा किसा है, मेरी के इज्जत करेंगे। अर चौधरी, तेरे तै के लको रखी है, तने तो सारी बात है, ज्ञान है। दूसरा बेटा यो खड़ा, अर बेटी दे के बेटा लिए करे, अर बड्डे पायां गया था, छोटे पायां आ गया, इसा माड़ा मन ना करो। मैं तो न्यू कहूँ, इसी सासू बहुआं का जोड़ा भगवान हर घर में दे। इब इसने कंपनी की ओर तै वो फ्लैट सा मिल रहा है, तो हम भी न्यू सोचां हां अक म्हारा दोनों सासू बहुआं का भी एक मकान हो, हम अपने घर में सुथरी तरियां रहवां, किसे का कोई। बढ़िया चौधरण, भगवान ने सुन ली थारी। देख, न्यू कहा करें दुख के दिन आवैं ना तो सुख के भी आवैं सैं। और देख ले बेटा, यो होया करे परिवार, ये हो संस्कार। हैं? तू बोड़िया ने है ना, बात बात पर चिल्लांदा, रोले करदा। अरे यार, इसी परिवार की सै। हाँ बाबू। समझ में आ गई होगी। मौसा मौसी, म्हारा घरां जरूर आइयो थमी, हम थारा इंतजार करांगे। अर बेबे, तू आंदी जांदी रहिए, न्यू ना सोचिए तेरा कोई कोनी। माँ सै, भाभी है, अर तेरा भतीजा है। हाँ भाभी, क्यों नहीं, इब तो जोड़ां तै आवांगे दोनों जने। बस सुनीता, तू भी बेटी। माँ, या हाथ क्यों जोड़न लाग रही है? या थारे आगे तो एहसास करवावे है। बेटी आगे तो झोली पसारया कर माँ। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, अक अपने सासू ससुरा की ना सेवा करिए, अपनी माँ ने गाल ना बकवाइए कदे भी। जै ये कदे छोह में भी आ जा ना, तो भी हंस के टाल दिए, न्यू सोचिए, अक तेरी माँ छोह में आगी। रिश्ते न्यू ना बनते, बहुत कम मुश्किल तै कमाए जा हैं। ना जी। आदमी तोड़े तो 1 मिनट में तोड़ दे। जिस तरह मेरे बहू बेटा ने तोड़ दिए, पर मैं तो न्यू कहूँ हूँ, अक सब अपने घर में राजी राजी बसो। मैं न्यू कहूँ, म्हारा छोरा ही बेशक गुस्सा कर ले, थारी बेटी में कोई गुस्सा कोनी। संस्कारी है, जिसे आप में संस्कार है, जिसे आप भागवान हो ना, इसी थारी बेटी भागवान है। अर मैं तो न्यू कहूँ, इसी भगवान बरगी सासू सब ने देवे, अर इसी संस्कारी बहू भगवान सबका घर में आवे। जिस तरह म्हारा भी इसी संस्कारी आ रही है, इसे घर का हिस्सा है ना। फिर रोशनी, सबका तो कोनी आंती संस्कारी बहू, सबका तो इसी आवां है आजकल ऊट मटीला ठाण आली। पर वे न्यू सोचे हैं, अक हम बुरा करके ना अर बच जावांगे। बचा ना करता, बुरा करणिया फंस्या करे। कोई ना देखता उसने, वो परमात्मा देखे है। उसकी लाठी में आवाज कोनी होती, जिस दिन लाग्या करे ना, बिना खुड़के की लाग्या करे। इतना स्याणा भी ना बनना चाहिए इंसान ने, और इतनी किसी की आत्मा भी नहीं सतानी चाहिए, अक आदमी बददुआ देने पर मजबूर हो जा। अरे मैं तो एक माँ थी, मैं तो अपने बेटे के बारे में के कहूँ, बस न्यू कहूँगी भगवान तै, अक सजा तो तू दिए, एहसास तो तू कराइए, अक हमने कित अर के गलत करया है। तो म्हारी या छोटी स्टोरी थी, आपने देख ली होगी, उम्मीद करूँ हूँ पसंद भी आई होगी। लाइक, शेयर, कमेंट करया करो। जिसका जो रोल हो, अच्छा लागे, खराब लागे, कमेंट जरूर करके बताया करो। और कोई कमी हो ना, कमी भी बताया करो, क्योंकि आप कमी बताओगे ना तो हम आगे सुधार के देवांगे उसने। कमियां तै इंसान सीख्या करे और इसा सीख्या पाड़ा कोई कोनी। तो भाई, हमारी पूरी टीम की तरफ तै सब ने हाथ जोड़ के राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।